अरे का ये सखी का करत हो? अरे सखी ऐसे बस घूमत टहरत चली आए। आज हम एक बड़ा खराब सपना दिखले रहनी। का सपना देख ले रहलो? सुना, बतावा तनी हमको। जौनपुर टेसनिया और रेलिया खूब धमकई, सैया मोरया वैया हो नयनवा दोनों फरकई। सोनवा के थाली में जेवना परोसनी। सुनू सखी सपने में। हाँ सखी। सोनवा के थाली में जेवना परोसनी, जेवना न जेवै कर जवा मोर करकई, सैया मोरया वैया हो नयनवा दोनों फरकई। और सुना सखी के आगे का दिखले रहनी। का हो? का देखले रहलू बतावा। लोटवा गिलसिया में जलवा भरवनी। अच्छा। लोटवा गिलसिया में जलवा भरवनी, पनिया न पिए गिलसिया भर छलकई, पनिया न पिए गिलसिया भर छलकई, राजा मोरया वैया हो नयनवा दोनों फरकई। और ध्यान से सुने जाओ सखी। हाँ सखी बतावा, खूब ध्यान से सुनत हई हो। और का भय आगे? लचिया लवंगिया के बिरवा लगवनी। अच्छा।